अगर आप भी चाहते हैं कि मां जानकी सीरीज का वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। मां जानकी सीरीज प्रेजेंट्स नवमी के नेवत पठवनी याव माई तो के बुलवनी। नवमी के नेवत पठवनी याव माई तो के बुलवनी। सेवा करबे पूजब चरणवा मोर अंगनवा अइहा हो। त पूरा कर के सेवक के सपनवा मोर अंगनवा अइहा हो। कलशा धैले बानी हो निमिए के डरिया पझुलवा हम लगवले बानी हो। हम लगवले बानी हो दिलवा में बामई ललसा कलशा धैले बानी हो निमिए के डरिया पझुलवा हम लगवले बानी हो। मालनी के घर बुलवनी ओढ़ौल के फुलवा मंगवनी। तमन्नावा खोजे तोहर दर्शनवा मोर अंगनवा अइहा हो। त पूरा कर के बेटा के सपनवा मोर अंगनवा अइहा हो। हमरो के दुआरी हो। हमरो के दुआरी हो। तोहरे से चलत दुनिया हऊ सबके मतारी हो। एक बेरी आ जाए मैया हमरो के दुआरी हो। शेरवा के कोई के सवारी घरे हमरो तुए माई। न चाही सोना चान खजनवा मोर अंगनवा अइहा हो। त पूरा कर के बेटा के सपनवा मोर अंगनवा अइहा हो। खुश रखिया